हंसम ना ना एगो लइका भइल बा दीवाना बड़ी पीछा करेला रोजाना एगो लइका भइल बा दीवाना बड़ी पीछा करेला रोजाना तोहे बोलो ना अखिया से की का ए सखी बा कैसन मजा हमहू प्यार के देखी का फसल ने काम बकोट बात करते सा बड़ा हमरा पूछे हमार कोड़ा तो बात और वो तो पारा पारी दबा दोनों जाने के पहले छोटकी जाने के ढेर बोलल बानी अब बोला तू का कहत रहू हमरा के बोल तहार कोना ले सुनले बानी का तू हमरा के बोलल बड़वा हां ये तो तू क्या करता है जतने पहले हम आई तो हम तो क्या करते ये बुझी यार ऐसा बात नहीं तू तो भाई बे अरे अरे दो अरे ठंडा लगा के रख जब घर में हाथ में नहीं पड़ता छोड़ी दे भाई बे ये दीदी बड़ा हरियर लड़ाई करैलिए फरल बे जे तीत एकदम तोन को नहीं खेला गो घर के रोपल होगे कोनो दवाई पे खेती कइल ह लेकिन कुछ कहीं ये सीजन में हमनी के सब्जी एक दिन दुकानी से नहीं खेल गिन के बोतल देले बानी हम तब ना न बहरिया जा के तो जाय दी अपन काम करे में शर्म कैसन शर्म से पेट भरल बा बिटिया कहां गोल बड़ी हो का जानी उन्हें के ठीका लेके बैठल बा का हम तो सोचत नहीं ओहो सही आईनी नो तो घरवा ना रहले बिटिया दुआरो पे नहीं के खा जाने का कर बाप भाई के सोचे के चाहिए ना कि हमर बहन सयान भई ओ बिटिया के समझ में आ तोहरो भतार के नहीं बुझाता हमरो भतार के नहीं बुझाता अब बुढ़को कने का साफ नहीं माने नहीं के बुझाता ना कोई ऊंच नीच हो जाए ना तो या समझ में आ जाए हम तो मनावा गिर जाई आ देखो तरू मोबाइल लेके घूमत रहती है बिटिया मोबाइल हमार कतना फैशन में पहले से तो और पहले तो 4 दिन पर बार झाड़त रही रोज झाड़त रही मने सोच आइएगो तो हम बड़ी टेंशन में एक गिलास पानी लेके नहीं कि पेता बना से सुनी ना बियाह शादी हो जाए तो अपनी घरे चल जेती ना हमनी का पैसा हट जाती दिन रात कर घर में कहले भौजी तनी बात झाड़ दो ते भौजी एक गिलास पानी दिया ते ए भौजी खाना दिया मन अनुसार लागेला कि बुढ़िया मर गइला ये छोड़ के एगो आफत गइल अरे लेके चल गइला तो ओइ लगले त हम सास के नहीं कि ना तो सास नंदा हुए चलावेले ननदी के ढेर दिन गइल थोड़ दिन बाटे हम तो ढेर दिन सहनी तू अभी कहां सहल अभी तो तू नया न हो रहलू अभी कहां ढेर दिन ना सो चट दिन कहीं भटिया के बियाह करवा दे कहीं लगल से हम अपना मर्दा ले कहे नहीं नु बियाह शादी करके तो कल अबे सियान हो गइल बियाह तोर नहीं बियाह हमको ना नेपुल के दूध पियतिया घरे देखत नहीं खन जाना वही से देखिए जे तो ये तू अपना मर्दा ले ना नु कहलू हम तो कहता यानी बियाह तो सही छुछुमा ह वो तो छुछुन्ना रहे पापुड़ा वाला हां और तो कॉलेज खुली तबे ना आई में ना तो ऐसा कोनो बात नहीं ना जान तोड़ा तन की बहुत बड़ जगह में ना तो छुप के बतिया के पड़ेला ऐसा कोनो बात नहीं है ना हमरा देख ले तो का करी हम हां चन्नी बस ना हमरा करना ना गावेला ना हमरा को तन बुझी दे लगे भरा ताटे प्यार के कटोरा आई हो त ई काहे डरे मेर सुख चल आईनी तीन मंगा के बड़ी में ढील काटते संतन ढील रहता का खाए ना बनिया हई ई काहे ऐसे करेलु ए बुची तन ढील रहता तो के शर्म ना लागला का हो बिटिवा ढील हेरा ना ज्यादा चक्कर से पड़ना हमरा के कर ढील हेरा जाऊं कहतन तो चुपचाप कर कोई माटी के तेल में फेंक के फूक देना जानता नहीं को बोलाई हम बाबूजी के बोलाई भैया का करिए बाबूजी भैया बहुत दिन बाद ना हेरा ए बुची वैसे काहे मार खिसिया के बोले गंगा में जालू तो सही बोले कुल मौगन संगे तू लोग के मुंह देखते कन के हमर पारा गरम हो जाला के कौन भट्ठे में से उठा के भैया मार बियाह कर काहे ना खूब निमन निमन भौजी लिए अपन भैया ले कह दिनु तो दोसर बियाह कर लेन दोसर भौजाई बढ़िया लिया देन हमनी ले ढेर काम अरे ओकरे हम छोटी गो रही ना तो तोहने जानी मत हमरा भैया के करम में रह ना तो तू ही अपन भैया ले कर ले तू काहे ना अपना भैया के रह गइल हमने के मुंह उठे ले आलू कि नहीं ओकरे भैया पसंद बा तनी अपने के रह गइल के हम बाप नहीं के को देलस ता बियाह कर लेनी जा जानलू कि नहीं हमार माई के ए भैया के का क के चल गइल के भैया के रह जाई ऐसा ना कल तो हमरो बियाह हो खबे बाप रे बाप कतना चरर चरर तू बोले लुए बुची चल चौरा बिंदी बुचिया बाद में करम बाद में क्या हो बाद में करम बाद में करतो अरे वो सहेली आओ कि तू लोग कहते ना हमरा पे एकदम
बुझला कि चार ओले पर नहीं लगे पूछी ऐसे मन करम त तारा भैया के मुड़ी गड़ा गांव नगर हंसे लगी ना त या समझ में लाके आई भरा तटे प्यार के कटोरा मन ओ करेला नरता हिलोरा बोल ले जो हो गल ना बोला जा ती कुल गाना का गावत हो ये पड़े चलू हो तोहर बाबू तो सुनिया न तो भर दिन बढ़िया ले कटोरा हिण दिहन अभी जानते नहीं हमर घर में पता है ये चली पड़े कहीं क्यों नहीं कॉलेज में ना करने के हरकत मत रे बुझल ना ज्यादा चपड़ चपड़ ना कनी हमरा की हां जाना चोरी कहीं के काम का कहत तन तू लोग के देह चोरी में एकदम आग लग जात हो गई रह जा खाली के बैठा रह जा जी गए ये बचिया देखो अपन मरद ले काला बाटे कहबू कहे ना तो हम लेकिन अपने मरद को हमरा बड़ी डर लगत को कौन के मैंने बतिया तड़ियो आ देखो तड़ुआ इट के कैसे गाना गा गा कांख मटका के अपने से मार बोल ढेर तो जियान भइल हो बड़ियार मोबाइल देके हेते बड़ा मोबाइल दिया ना जा कि हमर गुचिया हेंग चलाई हे ना बुढ़ाऊ कहा त हमरा लड़की नियन कोनो के लड़की पढ़े वाला भी नहीं। बोले तोनी के पढ़ल बा सरे छछुन्नर नियर लड़की जन नहीं खींच देखले हमनी का ना रहनी हाथ कुल ना इज्जत लेके बोर दही भाई बाप के चली जी चली देखिए का करते गुण ठगा चली ननद बे का साइन भी है चला चंट बिया ई तो एकदम अफनाइल रहत हेलो होला कि भौजी बाड़ी जे तो बाद में करेगे त अफनाइल एकदम रही ना का है हमारे लोग हैं जाता अच्छा जानता नहीं गोल है ना तो कल है ना तन ढील हेरा जाता चपड़ चपड़ मार लगल है जे लेचर ढीले मैडम जी मती पता है कि गांव घर का कही है का कही फलाना का कही चिलाना का कही सब कुछ ठीक है ना चलल बनी ना वो लोग आइल बड़ी जैसे सब बित्री होने से थोड़ा ना भल ले जा एगो गाना सुनाई ना बाबा भिरिए बावन बा हम कल घर की भौजी भिरिए बाड़ी बाद में कर तक का है ना घर में एगो गाना सुनाई ना तो सुनी बोली क्या करो हम ही गा दी हाँ सब ना ना एगो लइका भइल बा दीवाना बड़ी पीछा करेला रोजाना एगो लइका भइल बा दीवाना बड़ी पीछा करेला रोजाना तोहे बोलो ना अखिया से की का ए सखी बा कैसन मजा हमहू प्यारी को के देखी का सुन लेनी ना एगो अबरुआ सुना दी अरे चुप रही ना रो तो खाली हमारे भैया के बारे में बोलत रही ना कतना कतना भाग से तुमको नाद मिलल बउए उसन ना पतर की हड़ी कोही ना हम करा से देखते बड़ ट्रक आ मोटरसाइकिल के जोड़ी लागल बउ तो खूब पर गेल हमारा पे हां हो ना ए गल्ला हाय अच्छा हम कह देता वही बाबूजी हाँ हो सखी अरे हाँ बुचिया रे क्या हाँ करता बाबूजी उ सखी के फोन आइल बा ना फिजिक्स के बारे में पूछत रहे कि मैंने पूरा कॉलेज बड़ू कि ना सहलिया अच्छा तो चल घर में है ना चलो तनी ठीक बा हो सखी रखा अरे तनी ना साग बिछी का दिन बा हई मरचाई है साग में चलो हो बाबूजी ठीक बा सखी रखा तनी हई कुल का की कहत रह रे ए कनिया बड़ी गोड़वा दुखा देख कहत है ना हम दबा देतनी यार माने दुखे पर लोग ना कमे त सुख गया के का कह दी जी ऐसन बाड़ू तो छोट बहिन हन दबा देगो ननद बेटे गिला सब ओ कल मुई का बातें मत करी ओ का हमार रति का जने आई लिया आ चप्पल चप्पल बोला या फिर का जने केने गांव सही के में कोई निकल लड़का अपनी नहर यार देख के लंगल लूज कह के बियाह कर देती ना तो सही के मार अरे बुढ़ को कना करी तार का बूढ़ा के इधर रह के बाटे बूढ़ा को कोई चोर दे दे मर जे हमके जनतो नहीं खा आ तुम सही में मन ये ना का देले दीदी पूछू को एकदम ना नाक से पार हो गइल बाटे
घर की बेटी के बिगड़ला में ना मर्दन का हाथ बा। मर्दन के मेन बात बा पहले बुढ़ावा ठीक ना? ना अपने निहन अपन बेटी के बनवा एगो तो हेते बड़ा फोन देले बा ना बाबूजी मन के ना आ वही में तनी इतना चलिया करी हम भौजी वाले से कुछ बतिया के आवत कोना से ना? ए बार जे तनी चर्चा में हमर लगा दी तनी ए बेटी कहां करे नहीं आवा ए भाभी हम गरे तनी हुनी सखी से मिले तनी हमारे गांव में नंबर लगा दे ना। तनी हनियर वो घूमब हनियर वो घूमी ना तनी किसा कहे ए एगो भाभी ना हम बड़ा एगो दिन पर हमर पछतावा आइल कि लोग काहे हम इतना दुख देता नहीं बोलता नहीं हम बड़ी सुधर गो नहीं है भौजी और तनी हनिया बच दिया तबे ना आराम करी हमरो हनी हां तनी हनी सट के आ तनी रहो पीछा फसक दे ई का कहतन जी बुच्ची ई का में कित किताब खेलतन जी आ तनी गोड़वा से पसारी काहे के पसारी ने एगो काम बगोड़ दे बात तनी सा बड़ा हमरा बुच्ची हमार बुढ़ा तो बात और वो ने बन पारा पारी दबाई दोनों जानी के पहले छोटकी जानी के ढेर बोलल बनी अब बोला तू का कहत रहू हमरा के बोल तहार कोना ले सुनले बानी का तू हमरा के बोलल बड़वा हां ये तो तू का करतन जतने तक हम आई कहत का करतन जी बुच्ची यार ऐसे तू लोग तो भाई बे अरे ठंडा लगा के रख ले जो घर में हाथ में नहीं पड़ता छोड़ी दे भाई बे बाबूजी का तू पैसे में पड़ गइले मेरे एक तने बढ़िया तो धो दे के लूड़ा सामान का भइली कुल का क्या है करबू का करबू मार मार तू कहत हम अरे का हो सुन ले बा कातना चिकन चिकन बेलत सुन ले रहलू बा हां बिना तेल मत बेटे से मरवा तोड़ा आ तू कैसा हो जा चिकन चिकन बेलत रहलू आबे तो पहिले हम बतिया का घर में जहन घर में आग पानी लगा दे अरे हमरा बेटी के फायदा नहीं का कोइले पढ़वा आग लगाई भर ना हो आई हटी तू ओकर का कहत बुच्चू ने बात रही बुच्ची कितना बढ़िया है तू देखा कैसे चिकन चिकन खाई हो जी हां ये बाबूजी तू बता तो क्या कहत रसन तू तो एकदम नरमो कर अटे हट बखने बात के कता बाद में देखे कोई बाद में देखबू का बाद में तू छाती पर चढ़ के मरबू हां मारब अरे ए अरे मार आई गो मैया रे जान अरे बुड़को कना बड़ा बेटी के खिया के पढ़वा रहे बड़ा बांगा तू पहले बना बांगा में दोनों का पिलवा पड़िया करे करे तारे में बच्चा शिकायत बतिया वटर अरे छोटा अरे दरमान कर दे दरमान अरे जान लगी के छोटा मार ना कैसे बात चला बिना कैसे मुंह बोले के रात में काट दे काट बात है ना खत्म हुआ भैया ने साथ भैया ने तोर दिन रही तोर लाइक ये जाए चल तोर जाए चले तो लगे नो जोहर दे के मुआ जे बुड़को मुड़ जाए ये देख मेरे बाबूजी को मरन से मार मार एक छोटा धर दाते धर दाते दाते कौन खूब बनाते हो आज के बाद घर में आ गई खाना पड़ने पर बाहर रहता सुना जा आवा आवा क्या घर में ना घुसे दी मार के बांस ले मांगे फाड़ दे नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके गोड़ लागतनी हम सेम्पी पंडित भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लागत नहीं नमस्कार प्रणाम सब सोता समाज के गोड़ चुके गोड़ लगत हम वैसे नंदू करवा रहे तरह प्यार दुलार बनले रह जा अच्छा से अच्छा वीडियो देखते लाइक कर जा शेयर कर जा कमेंट कर जा आ चैनल के नहीं कीजिए सब्सक्राइब कर लेते प्लीज बे सब्सक्राइब कर लीजा आ बुढ़ापा में जैसन सहारा बेटी रहती है लड़का के छोड़ के बेटी राखी नमस्कार प्रणाम हम सरता सिंह एक साथ दीजिए विदाई अगला वीडियो में फिर मिलेंगे तब तक जय हिंद जय भारत, जय भोजपुरिया समाज।